भाजपा परिवर्तन यात्रा के दूसर चरण के जशपुर ले होइस शुरुआत। राष्ट्रीय अध्यक्ष जगत प्रकाश नड्डा ह यात्रा ला करिन रवाना। भाजपा के परिवर्तन यात्रा के दूसर चरण के शुरुआत आज जशपुर ले होइस। भाजपा के राष्ट्रीय अध्यक्ष जगत प्रकाश नड्डा ह परिवर्तन यात्रा के दूसर चरण के शुरुआत करत किहिन कि ए दरी कांग्रेस के सरकार ला बदले के जनता ह मन बना चुके हे। उनकर आरोप रहिस हे कि कांग्रेस के 5 साल के कार्यकाल म शराब घोटाला, खनिज घोटाला और रोजगार के नाम पे जोन घोटाला होए हे, ओकर से युवा, महिला, आदिवासी, किसान, मजदूर, हर वर्ग ओकर से परेशान हे। इही पाय के ए दरी बदलाव के संकेत मिलत हे। कांग्रेस पार्टी ने आपसे पिछले 5 साल में छलावा किया कि नहीं किया? छलाया कि नहीं छलाया? आपको गुमराह किया कि नहीं किया? उन्होंने कोई भी मैनिफेस्टो की बातें पूरी की है क्या? पूरी की है क्या? जो कह के आए थे, उसके विपरीत काम किया कि नहीं किया? मित्रों, मैं कहने के लिए नहीं कह रहा हूं, मैं आज यहां पूछने आया हूं माताओं से, बताओ, 500 रुपए प्रति माह माताओं को मिल गया क्या? मिल गया क्या? मिला क्या बहनें? मैं जानना चाहता हूं कि जो ये कहा गया था कि गरीब माताओं को, बहनों को चार मुफ्त गैस का सिलेंडर मिलेगा, मिल गया क्या? मिल गया क्या? मित्रों, मैं अपने आदिवासी भाई, जनजाति भाई, किसान भाई, उनसे पूछना चाहता हूं कि जो भूपेश बघेल ने कहा था कि भूमिहीन लोगों को हम जमीन देंगे, उनको जमीन मिल गई क्या? जमीन मिल गई क्या? मित्रों, मैं ये बताना चाहता हूं कि ये भूपेश बघेल के हाथी के दांत दिखाने के और खाने के और हैं। खाने के लिए भ्रष्टाचार और दिखाने के लिए माताओं को प्रति माह 500 रुपए दूंगा, भूमिहीन लोगों को जमीन दूंगा, नौजवानों को भत्ता दूंगा। नौजवानों को बेरोजगारी भत्ता मिल गया क्या? मिल गया मेरे नौजवान भाई? मिला क्या पिछले 5 साल में? ये है जिस तरीके से भूपेश बघेल ने सरकार पिछले 5 साल में चलाई है। उहें, प्रदेश अध्यक्ष अरुण साव के कहना रहिस हे कि ए दरी भाजपा ह कांग्रेस के हर आरोप के जवाब दे बर पूरा जोर शोर के साथ में तैयारी करत हे। जनता के बीच में जाके कांग्रेस के वास्तविकता और असलियत ला बताए के भी कोशिश लगातार करे जात हे। एखर से जनता के समर्थन भाजपा ला मिले के पूरा संभावना हे। आज भारतीय जनता पार्टी के दूसरा परिवर्तन यात्रा के शुभारंभ पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय जगत प्रकाश नड्डा जी के हाथों में होना है। आज माता खुड़िया रानी से आशीर्वाद लेके, भगवान बालाजी के आशीर्वाद लेके ये यात्रा के शुभारंभ होवत हे। पहली यात्रा के शुरुआत 12 तारीख के मां दंतेश्वरी से आशीर्वाद लेके दंतेवाड़ा से प्रारंभ होए हे। आज वो यात्रा के चौथा दिन हे, लेकिन परिवर्तन के हवा अतका तेज बहत हे, परिवर्तन के हवा तूफान म बदल गे हे। अउ पानी बरसात के बावजूद, पानी बरसात के बावजूद हमर यात्रा म बड़े संख्या म सब जनता जुड़त हे, ये बतावत हे कि छत्तीसगढ़ म परिवर्तन होने वाला हे। अब ये पाय के आज के ये दूसरा परिवर्तन यात्रा, ओला शुरुआत करे बर हमर पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष जी आए हे। सभा ला संबोधित करत रायपुर के वरिष्ठ विधायक अउ भाजपा के नेता बृजमोहन अग्रवाल ह किहिन कि कांग्रेस के राज के जो भ्रष्टाचार होए हे, ओकर हजारों करोड़ के भ्रष्टाचार से जनता ह त्रस्त हो चुके हे। यही पाय के विधानसभा चुनाव में परिवर्तन अउ बदलाव के लहर साफ दिखाई देवत हे। ये सभा ला भाजपा के कुछ स्थानीय नेता मन घलो संबोधित करिन। कार्यक्रम में जशपुर, सरगुजा अउ अलग-अलग जिला के भाजपा कार्यकर्ता अउ समर्थक मन बड़ संख्या म मौजूद रहिन। परिवर्तन यात्रा जशपुर ले शुरू होकर के धीरे-धीरे बिलासपुर संभाग के डहार बढ़ही, जिहां एकर समापन के दिन में एक बड़े सभा के आयोजन करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।